अखिया न काला हाँ? सच हूँ कजरावा नजरवा जो। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के तक। खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के आज रिलीज भइल नया गाना कजरा के बारे में। जी हाँ, जो कि रिलीज होते ही धमाल मचा रहल बा। गाना के काफ़ी ज़्यादा सपोर्ट मिल रहल बा, खूब पसंद कल जा रहल बा। अखिलेश कश्यप द्वारा लिखल ई गाना के जोना कि अमित कश्यप म्यूजिक से सजौले बड़े। खेसारी लाल और शिल्पी राज की आवाज़ बा। अन्नपूर्णा फिल्म पर ई गाना रिलीज हो चुकल बा। गाना शानदार होखला के बावजूद कुछ फैंस नाराज बाड़े और ओ नाराजगी की जोन सबसे बड़ा कारण बा वो बा ऑडियो सॉन्ग। जी हाँ, सभी दर्शक लोग अब वीडियो के इंतजार में रहले, लेकिन यही बीच में ऑडियो रिलीज हो चुकल बा। लेकिन कोनो बात ना, ऑडियो के आनंद ली, तब तक 2-4 दिन में वीडियो भी एक रिलीज़ कर दिहल जाई तो आप लोग तैयार रहम बस। लेकिन आज के टाइम अब ई डायरेक्ट वीडियो सॉन्ग रिलीज़ होके के बाद है, बीच में ऑडियो रिलीज़ ना करे के चाहिए। ऐसे थोड़ा सा नाराज़गी हमरो बा। बाकी जैसन कंपनी अपना खातिर सोचे बढ़िया सोची। तो आप लोगन के का राय बा कमेंट बॉक्स में ज़रूर बताई। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर ये वीडियो को लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलम एगो नया खबर में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।